माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे संजय सम्राट। हाँ मौसम ई मिले वाला बाटे हो आइल, तू तो खाए खातिर बारो भूखाइल मौसम ई मिले वाला बाटे हो आइल, तू तो खाए खातिर बारो भूखाइल। हाँ हाँ केहू न बाटे आज घरे दुआरे, राजा जी गइल बारे घूमे बाजारे केहू न बाटे आज घरे दुआरे, राजा जी गइल बारे घूमे बाजारे। हाँ बैठल बानी संजय तोहरे सहारे, जाने नमूना शिवा दीपक प्यारे। हाँ हाँ धर्मेंद्र बैठल बानी तोहरे सहारे,